My name is Tofique Ahmed from class first year medical. Bismillahirrahmanirrahim. अॼु जेको पंहिंजो टॉपिक आहे उहो आहे सेल जी तरफ़ असां ॻाल्हाईंदासीं. टॉपिक आहे सेल. डेफिनेशन आहे सेल इज बेसिक स्ट्रक्चरल एंड फंक्शनल यूनिट ऑफ लाइफ. डिस्कवर नॉन लिविंग सेल जेको आहे उहो रॉबर्ट हुक हुनखे डिस्कवर कयो 1665. लिविंग सेल एंटोनी वॉन लीeuwenhoek जेको आहे 1673 में हिनखे डिस्कवर कयो. जेको मटेरियल डिस्कवर जो जंहिंसां हिन डिस्कवर कयो उहो आहे रेन वाटर ड्रॉप्स इन बैक्टीरिया. मींहं जा जेके कतरा हुया उन में हिन डिस्कवर कयो, हुनखे ॾिठो त हुन मां हिनखे बैक्टीरिया नज़र आया. स्ट्रक्चर ऑफ सेल आहे सेल मेम्ब्रेन आहे, साइटोप्लाज्म आहे ऐं न्यूक्लियस आहे. सेल मेम्ब्रेन के प्लाज्मा मेम्ब्रेन में चवंदा आहिनि जो कम जेको आहे ट्रांसपोर्टेशन प्रोटेक्शन आहे. ट्रांसपोर्ट मटेरियल जी ट्रांसपोर्ट थींदी आहे ऐं प्रोटेक्शन ऐं ही अंदरां जेको पार्ट आहे न्यूक्लियस आहे या साइटोप्लाज्म आहे हिन में प्रोटेक्शन हिफ़ाज़त करे थो. ऐं ॿियो पार्ट आहे साइटोप्लाज्म प्रेजेंट फ्लैट पार्ट आहे लाइक अ सबस्टेंस जेली. जेको पार्ट आहे प्रेजेंट फ्लैट आहे पाणी ठिसो आहे. all reaction occur in cytoplasm and में all reaction थींदा cytoplasm. ऐं अचूंदा न्यूक्लियस जी तरफ़. न्यूक्लियस इज अ ब्रेन ऑफ सेल. कंटेन करे थो सभिनी एक्टिविटीज के कंट्रोल ऑल एक्टिविटीज के तमाम के कंट्रोल में रखे थो ऐं कंटेन जेनेटिक मटेरियल. हिन में जेनेटिक मटेरियल भी आहे.